बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अगर घर में रिज़्क़ की तंगी है या परेशानी है या दुकान नहीं चल रही या कारोबारी सिलसिला मौकूफ़ हो चुका है तो इस दुआ को रोज़ाना सुबह और शाम पाबंदी के साथ सिर्फ 5 मरतबा पढ़ लें या सुन लें। इंशाअल्लाह कारोबार भी खूब चलेगा, रिज़्क़ में भी खूब इजाफा होगा, घर में भी बरकत और रहमत नजर होगी। कारोबार में अल्लाह करीम बहुत ही ज्यादा तरक्की अता फरमाएगा और रिज़्क़ में बेशुमार इजाफा हो जाएगा और ऐसी जगह से अल्लाह करीम रिज़्क़ अता फरमाएगा जहां से आपका गुमान भी ना होगा। वीडियो को लाइक फरमा दें। इंशाअल्लाह हम इसको 5 मरतबा पढ़ेंगे। आप हमारा साथ दीजिए, अल्लाह करीम आपका भला फरमाएगा। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सुब्हानल्लाहिल मलिकिल कुद्दूस सुब्हानज़िल मुल्कि वल मलकूत सुब्हानज़िल इज़्ज़ति वल अज़मति वल कुदरति वल हैबति वल जलाली वल जमाली वल कमाली वल बक़ाई वस्सनाई वद्दियाई वल आलाई वल नअमाई वल किब्रियाई वल जबरूत। सुब्हानल मलिकिल हय्यिल लज़ी ला यनामु व ला यमूत। सुब्बूहुन कुद्दूसुन रब्बुना व रब्बुल मलाइकति वर्रूह। सुब्हानल्लाहिल्लज़ी लम यलिद व लम यूलद व लम यकुन लहू कुफुवन अहद। सुब्हानल्लाहिल मलिकिल कुद्दूस सुब्हानज़िल मुल्कि वल मलकूत सुब्हानज़िल इज़्ज़ति वल अज़मति वल कुदरति वल हैबति वल जमाली वल कमाली वल बक़ाई वस्सनाई वद्दियाई वल आलाई वल नअमाई वल किब्रियाई वल जबरूत। सुब्हानल मलिकिल हय्यिल लज़ी ला यनामु व ला यमूत। सुब्बूहुन कुद्दूसुन रब्बुना व रब्बुल मलाइकति वर्रूह। सुब्हानल्लाहिल मलिकिल कुद्दूस सुब्हानज़िल मुल्कि वल मलकूत सुब्हानज़िल इज़्ज़ति वल अज़मति वल कुदरति वल हैबति वल जलाली वल जमाली वल कमाली वल बक़ाई वस्सनाई वद्दियाई वल आलाई वल नअमाई वल किब्रियाई वल जबरूत। सुब्हानल मलिकिल हय्यिल लज़ी ला यनामु व ला यमूत। सुब्बूहुन कुद्दूसुन रब्बुना व रब्बुल मलाइकति वर्रूह। सुब्हानल्लाहिल मलिकिल कुद्दूस सुब्हानज़िल मुल्कि वल मलकूत सुब्हानज़िल इज़्ज़ति
العزة والعظمة والقدرة والهيبة والجلال والكمال والبقاء والثناء والضياء والآلاء والنعماء والكبرياء والجبروت. سبحان الملك الحي الذي لا ينام ولا يموت. سبوح قدوس ربنا ورب الملائكة والروح. سبحان الله الذي لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد. سبحان الله الملك القدوس. سبحان ذي الملك والملكوت. سبحان ذي العزة والعظمة والقدرة والهيبة والجمال والكمال والبقاء والثناء والضياء والآلاء والنعماء والكبرياء والجبروت. سبحان الملك الحي الذي لا ينام ولا يموت. سبوح قدوس ربنا ورب الملائكة والروح. سبحان الله الملك القدوس. سبحان ذي الملك والملكوت. سبحان ذي العزة والعظمة والقدرة والهيبة والجلال والجمال والكمال والبقاء والثناء والضياء والآلاء والنعماء والكبرياء والجبروت. سبحان الملك الحي الذي لا ينام ولا يموت. سبوح قدوس ربنا ورب الملائكة والروح. سبحان الله الملك القدوس. سبحان ذي الملك والملكوت. سبحان ذي العزة والعظمة والقدرة والهيبة والجلال والكمال والبقاء والثناء والضياء والآلاء والنعماء والكبرياء والجبروت. سبحان الملك الحي الذي لا ينام ولا يموت. سبوح قدوس ربنا ورب الملائكة والروح. سبحان الله الذي لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد. سبحان الله الملك القدوس.
والملكوت سبحان ذي العزة والعظمة والقدرة والهيبة والجمال والكمال والبقاء والثناء والضياء والآلاء والنعماء والكبرياء والجبروت سبحان الملك الحي الذي لا ينام ولا يموت سبوح قدوس ربنا ورب الملائكة والروح سبحان الله الملك القدوس سبحان ذي الملك والملكوت سبحان ذي العزة والعظمة والقدرة والهيبة والجلال والجمال والكمال والبقاء والثناء والضياء والآلاء والنعماء والكبرياء والجبروت سبحان الملك الحي الذي لا ينام ولا يموت سبوح قدوس ربنا ورب الملائكة والروح